आई बड़े सुंदर भाव हो कि भूवर भूवर बाल रे होरी लवा के कि होरी लग मामी आर महलो की रानी। बड़ा सुंदर शिवानी जी एगो बउआ ले रही है एकदम गोल मटोल। हम चाहेंगे बउआ के तैका सानी गोदी में हमरो दे दी ना हम खेला ली। हाँ खेला तो और दिन खेला के बढ़िया अपने हां ए बेटा के हो के खेला लगा। देखिए गोलू जी जब छोटे होंगे तो हम लोग तो देखले नहीं किए होंगे, बाकी इनको देखकर पता चल रहा है कि इतना ही गोल मटोल हमारे गोलू राजा जी बचपन में। एक बार ताली बजाइए इस बउआ खातिर, सब लोग ताली बजाएंगे। बाकी इस बउआ के लिए मम्मी के कहना है क्या कि बउआ के मम्मी आज महलो की रानी कि बउआ के मम्मी आज महलो की रानी। और क्या अच्छा बबुआ के ना गोलू राजा जी के तरफ से बाबू के 500 रुपया के पुरस्कार मिलल है कि बउआ सियानो के चॉकलेट 250 तो और ना चाहिए 250 तो कि बबुआ के मम्मी आज महलो की रानी अब पापा हवे रंग बाज रे होरी लवा के। पापा हवे रंग बाज रे होरी लवा के। भूवर भूवर बाल रे होरी लवा के। भूवर भूवर बाल गाय वाला कहतर कैसे हो पैसा लेला कि बबुआ के फुआ फुआ आर लगे है ममाली। बबुआ के फुआ लगे है ममाली। बबुआ के फुआ लगे है ममाली। अब फूफा लगे रंग बाजे होरी लवा के। फूफा लागे धर्मेंद्र है मतलब के रहे बाकी हम बोल नहीं बोला जगह पे हुआ कि बबुआ के फुआ आज लगे है ममाली। कि बबुआ के फुआ अच्छा ना फुआ बैठल बारी कि ना केना बारी वाह फुआ बाकी में है ममाली लगा तारी शिवानी में हां कि बबुआ के फुआ लगे है ममाली। बबुआ के फुआ लगे है ममाली। अब फूफा लागे धर्मेंद्र रे होरी लवा के। फूफा जी गावल हाँ अच्छा नहीं के पताइल होई है बाकी कनरो होई है। फूफा लागे धर्मेंद्र रे होरी लवा के।
कहतरी हो ए मालिका कहा मर के अरे बोले तो अच्छा लगे बाकी का कहता रे बड़ी सुंदर भाव में फुआ जी बैठी हैं अब बहुत सुंदर लग रही है। एक फुआ और बैठे हैं, दो फुआ बैठी हैं बाकी एक फुआ बबुआ के फुआ लगे सवरिया हम मम्मी के बड़ाई करनी बाकी मम्मी चुपचाप बैठ रही कि बबुआ के मम्मी आज महलों की रानी कि बबुआ के मम्मी महल की रानी बबुआ के मम्मी महल की रानी पापा हवे रंग बाज हो दिलवा के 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 आई सोहर वालों के बीच में बाकी चले